हमर गेड़ी ला। अरे बना तो रे। ए बढ़ई, ए बढ़ई, ए। सीधा बैठ ना बे। साले सीधे को चक्कर। ए बढ़ई, ए। अरे काय जी? ए का लाए हंव? बांस लाए हंव मैं ना। हाँ। हैं? आय? गेड़ी बनाना हे। गेड़ी बनाना हे? हाँ, गेड़ी के रेस होही। हाँ। ओमा प्रतियोगिता हे। हाँ। ओमा जीतना हे मोला। त का तोर टूरा बर बनाबे जी गेड़ी? अरे मैं जीतिहूँ ना यार। बड़ा यार करहच आदमी हे दादा। यहाँ 90 साल के वहाँ बुढ़ा गे हस, तोला का गेड़ी खेले के शौक लगथे गा? यारे वाला मैं ही जीतिहूँ, देखबे अभी। त गेड़ी प्रतियोगिता में तहूँ भाग लेबे? हाँ। अइसे का? हाँ। अरे डोकरा ढाकरा हो गे जीत। अरे अभी चढ़ के दिखा देत हूँ। अरे बनाहूँ दादा, बनाहूँ, टेंशन मत ले। अच्छा गेड़ी बनाहूँ तोर बर। हाँ। ले रख। अभी बना तुरंत। हाँ, हाँ, तुरंत बनात हँव, हाँ। हाँ। मर गेंव भगवान, ये डोकरा हा, अतिक जड़ उमर हो गे हे, एला गेड़ी चढ़े के साध लगत हे। अरे चढ़ जतिस बने करतिस, हाँ, या बुढ़त काल में गेड़ी, अरे मोला का करना हे? चल ना, असली काम ला मैं करूँ। मोय हा कल के दे, हम मोला पहिली बना। अरे बनान तो दे यार, पहिली प्रतियोगिता में भाग लेथे ना। मोरो ला बना न गा। अरे चिल्लात मत रे भैया, हाँ। अरे बनात हँव बेटा, बनात हँव। धीर तो धरो गा। भैया, मोर जोड़ी गंवा गे गा। आय? मोर जोड़ी गंवा गे गा। अरे, तोर जोड़ी गंवा गे हे, त मोर कर तोला काय जरूरत हे आय के? ते थाना में जाके रिपोर्ट ला लिखा, मोर जोड़ी गंवा गे हे कहिके। मोर जोड़ी नहीं होय गा, मोर गेड़ी के जोड़ी गंवा गे। अरे, अइसे नहीं कहा था, गेड़ी के जोड़ी गंवा गे हे। हाँ। अच्छा, ठीक हे, देखा, हाइट देखा। ये दे। हाँ, बना देथों, बना देथों। बना दे। अच्छा, त प्रतियोगिता में भाग लेथस तहूँ, हाँ? हाँ। अरे मर गेंव दादा, ये डइकी लोगन मन ला कइसन शौक लगत हे। हो गे, तोर जोड़ी हो गे। हाँ। ले जाएँ? हाँ, ले, ठीक हे। ले जाएँ? हाँ। अरे मजा आ जाही भाई, माँ कसम। आय, प्रतियोगिता ला मैं ह जीतहूँ। एमन ला अल्लू खल्लू बना दे हँव। दाएं दाएं गिरही, रस्सी टूटही, बांस टूटही, अउ मोर गेड़ी असली रही, त मिही तो माले माल हो जाहूँ। चल, मजा आ जाही। एक आध अउ ग्राहक तक रहना चाहिए यार। नमस्कार संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के बीच म मिस बाई उपस्थित हूँ। आप मन ला लेके चलथंव एक गेड़ी प्रतियोगिता म। त चलो लेके चलथन आप मन ला वो गेड़ी जहाँ बनत हे वहाँ पर, ठीक हे? त आवा संगवारी हो। अरे आना रे, आना रोगहा, जल्दी आ। चलो जल्दी आ, जल्दी आ। त मिस्टर ढोल ढोल। हेलो। हेलो, हाँ। नमस्कार, जय जोहार। नमस्कार, जय जोहार। वइसे मैं चेक करे बर आ रहे हँव आप मन ला, कइसे करथस रे रोगहा, मुंह म तेल देबे का? एती नहीं रे, एला, एला। हाँ, हाँ, बोलो मैडम। त मैं हा चेक करे बर आ रहे हँव, हाँ, कि अभी प्रतियोगिता चलने वाला हे कुछ देर बाद। हाँ। के गेड़ी प्रतियोगिता, हाँ, हाँ। जो कि नारी शक्ति मन नारी बन के गेड़ी प्रतियोगिता में भाग ले। अच्छा। जेमा कि तहूँ भाग ले हस। हाँ। तो मैं नाम ला चेक करके आए हँव। हाँ, हाँ। एक एक प्रत्येक आदमी मन के नाम लिखा हे। हाँ। ओमे लेडीज मन हर हवय। अब ते बता कि एला किस प्रकार के तैं कसे हस, अउ का का एमे लकड़ी लगा हस, हाँ, अउ बने चीपा फाकी लगा हस नी, हाँ, तेला मोला बता। कइसे करथस रे? लेब, लेब, हाँ। मार दे, तेल देवत हे मुँह ला। हाँ, मैडम। हाँ। ये गेड़ी हा बांस के बनाए जाथे। हाँ। हाइट हिसाब में ये साइज के, ए साइज के, वो साइज के। अच्छा। एमे खाप बांस ला चीर के धराए जाथे। हाँ। अंदर में एक खीला लगाए जाथे। अच्छा। है ना? ओकर बाद एला नरियर बूच के रस्सी में कस के बांधे लगथे, अच्छा। है ना? ओकर बाद में फिर ये देख मजबूत हो गे। मजबूत हो गे। ओकर बाद में एला अइसे चढ़ के, हाँ। मैं प्रतियोगिता बर एक घाव चढ़ के दिखा। अरे दादा। कसाय नहीं, मैं चेक करना चाहत हूँ। आप चेक करना चाहत हो? नहीं, वो लइका मन गिर जाही, लइका मन, I mean, वो नारी नारा मन। ये बस अइसने करके ये देख, पहले मड़ा हूँ नहीं, हाँ। उसने एक गोड़ में अउ दूसरा गेड़ी मांगना। अच्छा, तहाँ रेंगथे ओमे। तहन ओमे करके, चाहा चीची, चाहा चूचू, चाहा चीची, उत्ता धुरक चढ़ के। नामी हों आसपास के एरिया में, त सबके गेड़ी ला मिही बनाथों, अउ महूँ हा ए साल पहली बार भाग लेथों प्रतियोगिता में। अच्छा, हाँ। त ठीक हे, त ए प्रतियोगिता ला अब आगे कति लेके जाही। बिल्कुल, वो मैदान हवे, वहाँ प्रतियोगिता होही, वो कर। त हमन मिलथन उही कना। तब तक के लिए संगवारी हो, आप मन ला छोटे से ब्रेक देथन। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। थोड़ा देर बाद हमन मिलथन। रील लगा तो भुला गे दो। अरे तो भागा तर के कभू तो बने से काम करे कर, नवा नवा एक झन धर के आओ। चल, चल, बाद में मिलथन। पूरा सब ठीक है मैडम। करके रख। हाँ, हाँ। हाँ। चल दादा, अब सब चीज तो हो गे, है ना? अब प्रतियोगिता के मैदान ला भी बता डली, अउ सबके गेड़ी बनइया महू हों, आय, अउ मैं भी भाग ले हों, त आज मजा आ जाही। चल, महू भाग लेत हों। तो चलो, आप मन ला रूबरू करवाथन प्रत्येक पहलवाना कना, जो कि बताइए मिस, का नाम है? राजकुमारी चेपड़ी। एक मिनट, हाँ। वीडियो होथे का? हाँ, नहीं तो का है, कैसे अलकरहा करथस यार? मोर, का है ना, थोड़ा से पंच सरपंच के मान सम्मान बनत भाई, ये मुड़ी ल ढाकना पड़थे, हाँ, इज्जत। चल, हाँ, ठीक है। ले बोला। हाँ, मोर नाम राजकुमारी चोपड़ी बाई है। भिलाई से आए हों आज प्रतियोगिता दे बर। अरे बाप रे, भिलाई से आए हैं आप मन के बीच में, भिलाई से प्रतियोगिता जीते बर। अउ एकर जीते के लिए का रखे गए है प्रतियोगिता में, आप मन ला बताना चाहेंगे। ये प्रतियोगिता ला जेन जीतही, तेला मिलही 10 लाख रुपया पैसा अउ एक खर्री बोकरा, जेकर कलर है करिया। त आवो, अउ पूछथन, फलानिन बाई के नाम का है? फलानिन बाई, तोर का नाम है? कृष्णिन बाई। कृष्णिन बाई, बताओ, ये कृष्णिन बाई, अउ इकर उमर कम से कम 90 साल के है। ये का जीतही पता नहीं, एकर दांत लेकिन झरे नहीं है, ये बात है। दांत ला झरवाना चाहत हो, बढ़िया, बढ़िया बात है। हाँ, तो मिस, का नाम है आपके? सुस्मिता बाई। वहाँ दे सुस्मिता बाई, कहाँ ले आए हस गा? मैं मोतीमपुर ले। यहाँ दे मोतीमपुर ले। चल बढ़िया, बढ़िया। तो आवो, अउ प्रत्येक एक एक झन कना तो रूबरू करवाएंगे तो अब्बड़ टाइम निकल जाही। अउ मन के नाम है एंट्री में हावे, मोर पास में लिस्ट में लिखा है। कैसे धते धस रे, आखिर खुश है हो जात हवो। हाँ, हे भगवान, काटबे एला। हाँ। भागा तर के। ऐसे खड़ा हो, अउ ए डहन ला देख, ए डहन ला। फोकस कर। अब मिस ढोल ढोल बाई कना हम पूछथन। मिस ढोल ढोल बाई, ढोल ढोल बाई नहीं हुआ। हाँ। गल्लारा बाई दोंदे। का? गल्लारा बाई दोंदे। गल्लारा बाई दोंदे। तो मिस गल्लारा बाई दोंदे। अउ ये तो गेड़ी वाली हरे, तैसे लगथे। हाँ, उहीच हरे, उहीच हरे। ठीक है, तो बाया बन के आने वाला रहिसे, तो ठीक है, बढ़िया है। आपके नाम तो एंट्री रहिसे, तो मिस गल्लारा बाई दोंदे जी, आप मन ह एकदम तैयार हो? हाबो, हाबो। एकदम तैयार हो? तैयार हों, चढ़े बर तैयार हों बैरी। हाँ, तो चढ़ने के लिए अपने अपने गेड़ी को धरिए। धरत हन, धरत हन। मुठा में अलग अलग। मुठा में धरना है। अलग अलग। ले, का होगे बहिनी? धरे हैं। धरे हैं। अब बने चढ़ना। हाँ, हाँ, चढ़। बिल्कुल चढ़ेंगे। और उतना दूर नहीं रेंगना है। अरे बिल्कुल। उतना दूर नहीं रेंगही। तेन जानी अगर गिर जाई त। ये रोगही ढंग से पहिर ना या। अरे कैमरा हो रही है, देखो दिखती नहीं है क्या? हैं? भाग रही हो तो। ओ कैमरा में स्टेप दे रही रे। हाँ। यार, भिलाई ला तो सबो ल त बेच डरे हस का है भिलाई में? तुमको भी लेके जाऊंगी भिलाई, वहाँ तुमको बेच दूंगी। नहीं, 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 देख, देख, झगड़ा, झगड़ा, हाँ, अभी टेंशन में हम लोग, समझे? नहीं, नहीं। रेस जीतना है, समझे? हाँ, ले, ले, ये कहाँ ले, ले। भाई? तो संगवारी हो, मैं ह थोड़कन साइड होवत हूँ, अउ आप मन देखू लकर धकर उत्ता धुर्रा, जेला कहे जाए गेड़ी प्रतियोगिता। तो चलो, आवो धीरे धीरे, अउ जीतना का है 50 लाख रुपया पैसा, जो कि 10 लाख ले बढ़ चुके हैं रेट। आप मन भिलाई ले आए हो, अउ मिस चिखली। ए दे, चिखली वाली बाई आए हवे, अउ अब्बड़ दुरिहा दुरिहा ले आए। अब बताहूँ तन मुड़ी कान तको खजुवाए लगे, उत्तर रे रोगहा, जुआं हवे तैसे लगथे दाई। ये क्या करती हो? नाक तको ह बोहाए लगे। हाँ, तो आप मन ला बताना तो चालू करना रे कुतिया। कैसे करती है? हे भगवान। तो गेड़ी में चढ़ के आवत हे आप मन के बीच में, जतका गेड़ी प्रतियोगिता में शामिल रहिस हवय तेमा ह, तो स्टार्ट करत हे धीरे धीरे। अब गोड़ ला रखा ना दाई, जल्दी, मैं तीन गिनहूँ अउ रेंगे तैयार करहूँ। एक, दो, गोड़ ला रखे रहो। रखे हन। अब ये तीन, तो शुरू हो गए। अब चलो जल्दी जल्दी, एकदम लकर धकर नहीं। गल्लारा बाई आगे। गल्लारा बाई आगे, गल्लारा। गल्लारा आगे होइस ना? हाँ, आगे होइस गल्लारा। पहला पॉइंट बना देथन, हाँ। है ना? तो संगवारी अबे बच्चा, हैं? जानबूझ के ते, हाँ, ऐसे गोड़ मार के ऐसे करके गिराथस, नहीं तो शर्म लगे तो ये, हैं? अरे, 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 कैसे करथस भाई ते, हाँ? कैसे करबो चलकरहा टाइप के? ये चिखला माटी सब्बो में तुमन ला प्रतियोगिता के एकर हे, त ते काबर एला लड़थस या? अरे, चलकरहा टाइप के। ये जानबूझ के गिरा दे रही हम लोग को प्रतियोगिता चल जब। आई, ऐसे मटक मटक के कहिथस दाई। हाँ? मैं भी देखथों, अउ अतना देर ले रेंगत आ हो, तब तो नहीं गिरिस तोला। अउ अलकरहा ते बोल के, उ तुरंत चर्ची चर्ची करके ते लड़े लग गे। अरे, ये उसने करथे, हमेशा उसने करथे यार, हर चीज में। तुम्हार का चीज के झगड़ा? पूछ ले, एला पूछ ले। अरे, काला पूछो? एला पूछ ले। सबको पूछ ले, सबको गिरा दे। हाँ? आई, चुप रे नकटी, चुप रे नकटी, धरहूं त मुठा भर नहीं होबे। मोर से ते भाव खाथस रे। ते हम भाव खाथस रे नकटी। अभी दोंदे ल देखे नहीं हस रे। तोर असन बड़े बड़े खोंदे खोंदे ल देखे रे। अरे, तुम झगड़ा हो रहा हो कि प्रतियोगिता जीते ला हो, तेला मोला बताओ। मुठा म धरहूं कहाँ पे? धरबे, मुठा म धरबे। मुठा म धरही। अरे, अइसना नहीं बोले यार, अइसना नहीं बोले भिलाई वाली। यहाँ देख झन। ए गलारा बाई दोंदे, तैं जानबूझ के मोला गिराए हे। मैं जीते रहते प्रतियोगिता ला। चालू हो गया अलकरहा टाइप के। तोड़ दे मोर गेड़ी ला, ये देख। देख, देख। जानबूझ के गिराइस हे। हाँ, सही बात है। जानबूझ के गिराए हे। गलारा बाई, हाँ। गलारा बाई दोंदे। कोई बात नहीं है। तुम तीनों झन झूठ बोलत हो। मैं देखत आत हूँ। मैं प्रेस रिपोर्टर हूँ। मैं शुरू से लेके अंतिम तक के एक एक खबर ला देखा दे हूँ। पूरा जनता जनार्दन ला, ऑल इंडिया ला, विश्व में सब जगह फैला दे हूँ ये खबर ला कि मिस दोंदे बाई। सुन ना, सुन तो, माइक ला बंद कर ना। काय? 50,000 ते ले ले। ते हस रे नकटी। सुन ना, सुन ना। पूरा दू टुकड़ा तोड़ दे। सुन ना। बोकरा ल के किलो भेजवाहूँ? तोर जतका इच्छा। नहीं, तभो ले 2-4 किलो लागे। देखा छाती का। आई, काय? एक मिनट के मिली भगत हे। कुछ नहीं है। मिली भगत हे। तुमन नहीं जानो। हाँ, मिली भगत ये नहीं। सब चाल हे। मैं मिस बाई, आप मन ला चैलेंज करके कहत हूँ, मैं सत्य के राह में चलने वाली। काकर बाई है? काकर बाई? मोर नाम बाई है। काकर बाई नो मैं। अरे, हाँ, ये दोंदे खाओ ना हो। ए, लाज में अगर नहीं, तो एकर नहीं रहा मैं। हाँ, गलारा बाई दोंदे के नहीं, बोली बोला मैं शादी जिंदगी में नहीं करा। हाँ, हाँ, मैं जिंदगी भर कुंवारी रही हूँ। सही बात है। ये बात है, मेरा नाम है बाई, मिस बाई। काकर बाई? ओकर बाई, ओकर बाई कि प्रदीप के बाई? ओकर बाई नो, हाँ। करवा दिए तो पूरा रोगहा गतर के। मोर तो एखर सन में सटर पटर हावे, ते नहीं जानस, मैं नहीं बताऊँ, कोन। चलो, चलो करो। एकर जगह का बाई? तब मिस दोंदे बाई, ते अपन जबान में लगे रहबे। 1 लाख दूं कहिके 50,000 ले, आज तक नहीं दिए मोर 50,000 दूं के। अभी इस वक्त तोला एक ठन बात बता देत हूँ। गल्लारा ल जितवा देथन, फाइनल विजेता कर देथन। अरे, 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 अरे। फलानी रहा के बढ़त है। अरे यार। अरे, फेर गिरात हो। आई, खींचो यार। आई, खींचो नहीं यार। अरे। आई, खींचो, खींचो यार। आई, बेचारे खींचो। दोंदे बाई। आई, आई, अरे, हम तो नहीं जीते, लेकिन तोला जिता देबो। हमर से तरता जा। हाँ। तैं जीतबे, चल। हाँ। चल, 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 चल। लेकिन वो दोंदे बाई हारना है। देखा संगवारी हो, अब आगे कार्यक्रम बढ़त हे, लेकिन अब लगथे कि कार्यक्रम शायद इही कना समापन होने वाला है, तो ऐसे लगथे। अरे चलो आगे बढ़ाओ। ए, जल्दी। खींचे लगो, खींचे लगो, खींचे लगो, खींचे लगो। आई, आई, मार रे रोगही, चल दे। संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, गेड़ी सटक गे, तो कार्यक्रम आगे बढ़ाना है। आई, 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 आई। ये दई, लगथे रोगही आज ना, मुरई खाई है ना दाई। हाँ, बस गई। हाँ। अरे जीत तो जही हो, चलो। ले चला, चला, चला। तो मिस। मैं 5 रुपए की स्टाम्प में लिख के दे दूँ, गला अरे फलानी नहीं जीती। देखो, देख, गलार जीत गए। गलार जीत गए, गलार जीत गए, गलार जीत गए। 50 लाख निकाल। ताली बजाया जाए, क्योंकि गलारा बाई हर आगे बढ़ गए और कार्यक्रम हर इही कना समाप्त होथे। और आगे पता चलथे कि आप मन के बीच में गल्लारा बाई हर आगे बढ़ के आप मन के बीच सुन ना, सुन ना यार, सुन ना। काय? पैसा ल कते कर रखे हे? वो तो महू नहीं जानो। आय? मैं भी नहीं जानो। वही मन जानही का है, उजक वाले मन। जल्दी से कराते देखा था चिकर सलाम। ओए, ओए। कैसे सलाम हो? हाँ। अरे तुहर मुंह में बेंगवा नहीं गो हो, तुमन चुपचाप रहो, बंचा गतर के हो, हाँ, हाँ। आनी बानी मत गोठिया करो। काय, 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 कैसे सलाह होत बहिनी? काखर बाई है? अरे मैं बाई, मोर नाम बाई हरे, मैं किसी के बाई नो, मैं अटल कुंवारी लड़की हूँ, अभी मैं शादी नहीं करूंगी। कभू नहीं करूँ बिहाव, ठीक है? हाँ, दोबारा मत बोलना, मैं बाई किसी के नहीं हूँ। चुप ना। ए, बोकरा कति डहन बंधा? कोनो डहर बंधा, देख, देख, लेना देना, लेकिन बोकरा तोला मिलही, पैसा भी मिलही। हाँ। अउ अगर हाँ। वह दिन जैसे तेहा तीन पाँच करे नहीं। नहीं, नहीं, नहीं करूंगी रे, नहीं करूंगी। तेरे मेछा को ना रेत दूंगी। हाँ, हाँ, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। हाँ, त आगे बढ़थन, जज के प्रति जाथन, अउ जज हर अभी मिस दोंदे बाई ला सम्मानित करही। तो आगे बढ़थन। मोर कहाँ चल दिस रे? अरे रोगहा, पूरा सत्यानाश कर दे। ते ले हस कि नहीं ले हस, तेला बता। नहीं ले हाँ। हे भगवान, त ओला लेना रहिस ना गा, अब जज कती जाएंगे, चल शॉर्टकट मार। रोगहा घात। हाँ। अउ कैमरा में काला भुला गेस ते लगा हस नहीं? हाँ, हाँ, रील लगा। हाँ, हाँ, रील लगा हस। हाँ। हाँ, अच्छा से फोकस कर। मिस दोंदे बाई देखा। अरे रोगहा बोला नहीं रे। शुरू से हे भगवान, काला में धर के ले आ परे भगवान। ये ढाने मिस दोंदे बाई को पुरस्कार मिलने वाला है। कैमरा होता तो आप लोग इसको देखिए, थोड़ा मुंह को दिखाइए, सोचना तो। अरे रोगहा, आगू म खुसेर डरबे। अरे दोंदे बाई, नाराज झन होबे, नवा नवा कैमरामैन। भाई, वहाँ पूरा मुंह में टेकाथे दाई। ये तो मुंह तो हेमन तो टेकाल का हो। टेकाल नहीं कहा था रे, ऐसे करना, ऐसे देखना, ऐसे, हाँ। सब कैमरा दिखाना, पूरा उल्टा सीधा कर दिस भगवान। चल, कोई बात नहीं, कट कर लेना, कट। अउ दोंदे बाई ला दिखाना है, ठीक है? अउ विजेता है, अब ते देख बिलाई वाली, बहुत ज्यादा। ए, बिलाई वाली नहीं, भिलाई वाली। ओ, समझे? सॉरी, बाई मिस्टेक, गलती हो गई, हाँ, गलती हो गई। बड़ा रिपोर्टर बने हैं। नहीं, गलती हो गई मालकिन, गलती हो गई। अरे, रिपोर्टर कछु गोठिया लिही गा। हाँ? कोनो छोड़ा, सबके मटिया मेट ला मत करो भाई। मटिया मेट ला करबो। चलो, चलो, तो नारी नहीं, अब नारा शक्ति मन ह नारी बन के अभी काम करत हे, तो नारा शक्ति की जय। अरे बोलो ना। अरे हमन अर्ध नागेश्वर हन। हाँ, हाँ, हाँ। नागेश्वर मतलब नारा। हाँ, ठीक है, हाँ। अब आगे बढ़ो। हाँ, चलो, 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 जज कती, चलो, चलो, चलो। तो मिस गल्लारा बाई के लिए ताली बजाया जाए। स्वागत के लिए। स्वागत के लिए। गल्लारा बाई का स्वागत करो, ताली बजाओ, ताली। आप जो कि उस चप्पल के हार बना के, तो हार माने जीत, है नी? तो अब कार्यक्रम अउ काय बात है, जल्दी लेन देन करा। बोकरा ला दोनों पार रख दू, बोकरा, ठीक है? लाओ, लाओ ना, जल्दी से, जल्दी लाओ। 50 किलो के बोकरा है, ढोंढो कैसे संभाली, तेला देखे जाए। पैसा फोन पे कर दूँ। अच्छा, फोन पे, फोन पे हो जाही ना। बस लाओ, लाओ, बोकरा धरो ना जी। अरे बोकरा, इनाम दो, बोकरा लो। दोनों खान में बोकरा होना चाहिए। दोनों। अब एक लगा। हाँ, हाँ। अरे वाह। वाह। ए भैया, ये बकरा तो मिल गया है 50 किलो के, अउ पैसा थोड़ा जल्दी से करते हैं। बोलेंगे आप माइक में? मैं फोन पे कर फोन पे हो जाही ना? चलो, हर दे, हर दो, हर दो, हर दो। अब मोर चप्पल ला दे देबे वो। अरे,